अगर मन से अगर माई के बुलाइबो माई एक हाली में आई है। अगर तेरा दिल में अगर छल कपट होई काहे न अगरबत्ती के माई फैक्ट्री जरा देबो और तब हम माई खुश ना होई। बहुत अच्छा मत बड़का भैया क्या मुखार भी से बंदर का आइटम सुनने के मिलल। चलिए दो लाइन में एगो औरतिया अपन राजा से कहत के राजा जी हम दुर्गा माई से भारा भखले रहनी कि जहिया रहुआ नौकरी लग जाई तो हमहू 11 जोड़ा नारियल जाके फोड़ो। जब भारा भखनी जब उनका नौकरी लग गई जब समय भइल त कहत के राजा जी और नौकरी लग गइल बा हम माई से मान कि हे माई हे दुर्गा माई हमर बलमुआ के नौकरी लग जाई त हम जाके नारियल फोड़े। औरतिया कहत है कि राजा जी कुछ पैसा दिए हमनी के चुनरी नारियल खरीद के दिए कि अपन मन के मनोकामना पूर्ण कर लो। भाव लगल कहत अरे जिया जिया हाँ कहत तरीका मास्टर कलाकारी ओकरे कहत कि नारियल नारियल कहत तरीका महाराज और हमने का दुर्गा पूजा में हाँ नवरात्र में अगर हमारी गाना हिट भइल बा हाँ ओपी भाई कि नारियल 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 चुंदरी आले ले आई हा सैया कि इहे नवरात्र अपना घरे ओए हे दुर्गा मैया। चलो मास्टर भैया बताओ जाओ जाओ नारियल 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 चुनरी ले ले आई हा सैया नारियल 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 चुनरी ले ले आई हा सैया नवरात्र अपना घरे हे दुर्गा मैया। नवरात्र अपना घरे हे काली मैया। कभी लिखत लिखत अर्जुन भाई कहन के राजा जी और हमर बात तन को ध्यान नहीं खीदित रहुआ हां जाई जाके यादव जी के घर से दूध ले आई और वह दूध के प्रसादी बना के चनामृत बना के माई के हम चढ़ाई कहत का
किया तो जी के घरवा से दूधवा ले आई हो दूधवा के पर सब चीज बनई हो याद जी के घरवा से दूधवा ले आई हो दूधवा के जाके पर सब चीज बनई हो बहुत की सुनी ना और हमारे बात पर तन को ध्यान नहीं देते रहुआ ए नारियल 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 चुंदरी ले ले आई हा सैया हो बार बार ए नारियल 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 चुंदरी ले ले आई हा सैया हो बार बार नवरात्र अपना घरे अइहे काली मैया हो बार बार नवरात्र अपना घरे अइहे दुर्गा मैया हो बार मास्टर बा जियो जियो ला करिया रे मैया सोरही गया के आम के ला करिया रे मैया सोरही गया के आई अरे जियो बार बार आओ हो बलिकार ए आम के ला करिया रे मैया सोरही गया के राजा जी कार हो गइल बा कौन के माई ई जब जब धरती पे पा बढ़ल है राउर कोनो न कोनो रूप धारण के जरूर है कौन के आज हमनी के अरवा कृपा हो गइल बा तब पहाड़ में रखा धाम बन गइनी ए माई रउआ कृपा भइल बा तब माने हमर गुरु बलेंद्र बैरागी जी जिनका एको को संतान ना रहे माई रउआ कृपा भइल तो चौथा पन में गुलाल भइल बा लाल भइल बा दुनिया खुशहाल खुशी है हमरो खुशी है बोले अच्छा चुप कदम की माई हो कहां बानी हुआ हां रउआ कृपा भइल त पहाड़ में लोखा धाम बन गइनी हां कदम का इधर मोने मन के भले ओपी भाई की बलिंदर बैरागी माई तोहर पुजारी अवतारी सीता माई तोहर पुजारी बलिंदर बैरागी माई तोहर पुजारी अवतारी सीता माई तोहर पुजारी आवरिका की माई हो माई सो नारियल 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 चुनरी ले ले ओइहा सैया हो जाओ जाओ ए नारियल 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 चुनरी ले ले ओइहा सैया हो आओ आओ ए नवरात्र अपना घरे ओइहे दुर्गा मैया आओ जाओ जाओ ए नवरात्र अपना घरे ओइहे दुर्गा मैया जाओ जाओ माई जाओ समय ढेर हो गइल बा हां काहे कि समय के देखते हुए काम करी इसका नाम दुगोला हां हमने के वंदना के बाद हमर दोनों भाई के दुगोला होई और लोग शांति के दान दी जा हां समय पर हमारे से चलते चलते माइस को भाव लगा
हमने 2 लाइन में एगो और भक्त माई से कहतन कि माई हां रउआ खातिर पर प्रसादी सब कुछ जुटवले बनी हां दूध से करा भरल बा अब माई कहां तू देरी कइले बरू कहतन कि मास्टर आर कहां मा बिलवलू कहां टोकलू मोरी माई हो अरे कहां बिलमलू कहां टोकलू मोरी माई हो ओ टोकलू मोरी माई हो अरे आंसू ढारे आशा मिलल मोरी माई हो अरे बस ए आंसू ढारे आशा मिलल मोरी माई हो ए कहां बिलमलू कहां टोकलू मोरी माई हो हम बिलम लुका है टोकलू मोरी माई हो जाओ ए आशा ढारे मिलल मोरी माई हो आशा ढारे आशा मिलल मोरी माई हो ए कन की माई कन की माई हो का हमसे गलती हो गइल बा जेरुआ देरी कइले बानी की चूड़िया लोहटिया कौन की माई ए माई चूड़ी लोहटी पर प्रसादी सब कुछ जुटावले वाले की चूड़िया लोहटिया रे लोई हाथ की कंगनवा कहिया पुरई हुए माई हमरो यार मनवा की दूधवा से भरल करहवा मोरी माई हो की दूधवा से भरल बरतनवा मोरी माई हो आंसू ढारे आशा मिलल मोरी माई हो आंसू ढारे आशा मिलल मोरी माई चलिए प्रकार जहाँ भक्ति भजन होला जहाँ हरि चर्चा होला वहाँ सबसे पहले हनुमान जी आई कोनो पूजा पाठ के पूर्णाहुति हो जाला सब केहू प्रसाद लेके अपने अपना घर चल जाले तो सबसे पाछा हनुमान जी जाए ओहे हनुमान जी से भक्त 2 लाइन बन गए हनुमान जी रउआ कृपा हो गई तो सोना की लंका जल के क्षण में खाक हो गई रउआ कृपा हो गई अशोक बाट का तहस नहस हो देनी ए हनुमान जी कहां बन चलो भक्त हनुमान जी से कहत निका हो अरे दुनिया में की बात दुनिया में रहुआ महान हनुमान मास्टर हो के अरे दुनिया में रहुआ अनिल भाई अरे महान हनुमान दुनिया में रहुआ हनुमान बार बार अरे जय जय जब हम जाओ हो बार बार क्या बात है
कहाँ बानी हनुमान जी आज हम लोग समाज में नहीं हनुमान जी रउआ कृपा हो गई तो समुद्र लांग के माता सीता के पता लगा दी रउआ कृपा हो गई तो सोना के लंका जल के क्षण में खाक हो गई हे हनुमान जी कहत ना राम नाम भूला गुथनी हमाला ओ मन पिताया करी ओ योनी के लाला राम नाम फूलवा के गुथनी हमाला हमनी पे दया करी योनी के लाला केवा केवा हो केवा दुनिया में रहुआ अरे महान हनुमान अरे जय केवा दुनिया में रहुआ समान हनुमान अरे जमाई से जय बजरंगी बली आहाई जय हो भाई ये कलाकारी है बार बार जय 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 बजरंगी बली लाज संतरा में कवि लिखा था नहीं पत्नी के हनुमान जी अरे वो बखान की निदान कहाँ अपना मुख से रोक सुनाई हाँ ये दुनिया में रहुआ से बलवान के हो ये दुनिया में रहुआ से बलवान के हूँ ना हो हाँ रहुआ कृपा भइल बा अशोक पाट का तहस नस हो गई बहुत निकाल सोना कला का छोड़ में जो रही अनिल भाई आखिर बता को हाँ आखिर बता को अगर नजर से नजर मिला नहीं तो काम बन जाए हाँ तनका इन्हें उन्हें हो जाने के काम करवा जाए पत्र के हनुमान जी ये रहुआ दुनिया में बलवान के हाँ सोना मकला का छन में जरैया मारी मारी खुशा से राक्षस के मुइला केवा तू ढेर मुंह फाड़त रह कोई मुंह फड़ला का नहीं ना हो हाँ एकदम तो दम एक हटा देते हुए हैं के बस बस मलिकार हमनी में देर ना भइल हो घड़ी देख ली के मंदिर अपना कोई नहीं के बा दुनिया में रहुआ महान हनुमान